श्रीकृष्ण परमात्मने नमः। श्रीमद्भगवद्गीता ज्ञानश्लोकः। ॐ पार्थाय प्रतिबोधिता भगवतां नारायणेन स्वयं व्यासेन ग्रहीता पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भगवद्वर्षिणी। नमोस्तुते व्यासविशालबुद्धे विद्यारविन्दायतपत्रनेत्र येन भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमयप्रदीपः प्रपन्नपारिजाताय स्तोत्रवेत्रैकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृततुहे नमः। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। भीष्मद्रोणतथा जयद्रथतथा गान्धारवीरोत्पला शल्यग्राहवती कृपेण हरि कर्णेन वेलाकुला अश्वत्थामविगन्नघोरमखना दुर्योधनवर्तिनी स्वतीर्णा खलु पाण्डवैरनरदीकैर्वर्तित केशवः पाराशर्यवचः सरोजमफलं गीताग्रगन्धोत्कटं नानाज्ञानककेसरं हरिकथा सम्बोधनामूलितम् लोके सत्यनशत्परैः हर हरः पेपीयमानमुदा भूयात् भारतपङ्कजं कल्मलं प्रश्नोऽपि न श्रेयसे। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयति गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। साताकारुभुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिमुख्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। ब्रह्मवन्देन्द्ररुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैः गायन्त्यं सामगाः ज्ञानावस्थिततत्त्वतेन मनसा पश्यन्ति यं योगिनः यस्यान्तं न विदुषुरासुरगणाः देवाय तस्मै नमः। नारायणं नमस्कृत्वा नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। सच्चिदानन्दरूपाय कृष्णाय कृष्णकारिणे नमो वेदान्तवेद्याय गुरुवे बुद्धिसाक्षिणे सर्वोपनिषदो गावो गौड़ा गोपालनन्दनः पार्थोऽर्थकुलीभोक्ता तुष्टिं गीतामृतमहत् गीताशास्त्रमिदं पुण्यं यद्वदेकयतः पुमान् विष्णुप्रथमवाप्नोति परिशोकादिवर्जितः
నమస్తే చెప్పు.